जाए दे बबुआ झंडा बड़ी निमन से फहरा। बताओ काका, एगो हमनी के जमाना में झंडा पहरे, मैं भर भाषण हो के स्कूल में देशभक्ति गाना बजेला। देशभक्ति गाना बाजे। आजकल के हौ सुनो। देख लेला प्रोग्राम, उहे प्रोग्राम ना, अभी एगो हौ प्रोग्राम देखो। ये कौन लीला होता रे? उहे लीला देखलो तो देखलो, अभी तो हौ आगा पछा वाला देखो, गाना सुनो। तोरा दादी का 14 बबुआ रे, हमरा तो यह बात का डर बा कि 2030 आवत। चुप रहो, यही ना चुप, हम बुझ गनी बात। बुझ गई बारे। हां, संकट में देश बा।